हेलो, तो चलो अब हम उस आवाज की कोकिला जो उभरता हुआ गायिका सोनी कुमार जी के हम आमंत्रित करब। ओकर एक बार जोरदार ताली होके चाहिए। जितना नवयुवक संघ मन शांति बनाए में हमार सहयोग करबे, जे भी आवल दर्शक मन व्यवधान ना डालबे। हमारे बीच में सोनी कुमारी आवत है अपन गीत संगीत और पूरे महकमा के धड़काए के लिए। लो सोनी कुमारी जी। हेलो, हेलो विवेक जी और माइक आगे वाला जितने भी भाई हैं थोड़ा सा साइड हो जाएंगे, थोड़ा सा साइड हो जाएंगे। हमारे नवयुवक संघ की अपील है, आप लोग साइड हो जाएंगे, पीछे वालों को नहीं दिख रही है, व्यवधान नहीं डालेंगे। हमारे समिति के लोग लगे हुए हैं शांति बनाए रखने में। आप लोग थोड़ी सी साइड होकर बैठेंगे, पीछे वाले लोग बैठे हुए हैं उनको स्पष्ट रूप से नहीं दिख रही है। लो सोनी कुमारी जी। हेलो, ए हृदया जते भी आवल माई बाप सब प्यार बटले जमे जमा जो है रे। ए आ ए संगी आ जोड़ी मोह माया छोड़ी दे। हेलो, बहुत